नमस्कार, जय श्री कृष्ण। माया करिश्मा पेसवाणी ऐं मुंहिंजे चैनल के यानी कृष्ण कृपा केवलम में तव्हां सभिनीनि जो स्वागत है। अॼु मां तव्हांखे महादेव जे सॻिड़े जी कथा विधि ऐं व्रत ॿुधाईंदसि। ही सॻिड़ो महादेव यानी भगवान शिव खे समर्पित आहे। असीं सिंधी तमामु प्रेम ऐं श्रद्धा सां ही महादेव जो सॻिड़ो कंदा आहियूं। घणेई भेनरूं पंहिंजी सुखा पूरी थियण ते या घर में कहिड़े बि शुभ कम थियण ते यानी ॿार जो जन्म या शादी या जाइ जॻह वठण जी ख़ुशीअ में ही सॻिड़ो कंदियूं आहिनि। ही सॻिड़ो कॾहिं कबो आहे? महादेव जो सॻिड़ो ॾियारी या शिवरात्रि जे विच में कबो आहे, छो त ही भगवान शिव जो सॻिड़ो आहे त हिननि महीने जे कहिड़े बि सूमर ते ही सॻिड़ो करे सघिजे थो। पर ध्यानु ॾिजो त सूमर जो हुजे हू साई रातुनि जो हुजे यानी चंड खां पोइ पवण वारो सूमर हुजे ऐं हिन में कुटी जूअर जी ही ठहंदी आहे। पंहिंजे अलॻि अलॻि सिंधियुनि जे घर में सॻिड़ो त साॻियो हूंदो आहे, कथा ऐं पूॼा बि साॻी हूंदी आहे, पर प्रसाद जी माप सभिनीनि जी अलॻि अलॻि थींदी आहे। कोई 1.25 किले जूअर जो, कोई 2.5 किले आहे, केरु 6.5 किले जूअर जो प्रसाद ठाहींदा आहिनि। त तव्हां परिवार में जीअं वॾनि खे ॾिठो आहे उअं ई करे सघो था। ऐं घणे परिवार में हिकु अकेलो सॻिड़ो न छॾिबो आहे त हू डबल सॻिड़ो छोड़ींदा आहिनि, पोइ प्रसाद बि डबल ठाहींदा आहिनि। यानी अगरि तव्हां 6.5 किले जूअर जो हिकु सॻिड़ो कंदा आहियो त 2 यानी 12.5 किलो जा तव्हां ठाहींदा। विधि ईअं आहे हिन व्रत जी कि हिकु दफ़ो पूॼा जी सामग्री घर अची वञे यानी जूअर घर अची वञे त हुन खां पोइ कणिक न खाइबी आहे जेसि ताईं सॻिड़ो छोड़े कथा पूरी थिए। हिन विर्त में घणेई भेनरूं इहा पूॼा घर में कंदियूं आहिनि ऐं घणेई ब्राह्मण खे घुराए पूरे विधि विधान सां ऐं धूमधाम सां कंदियूं आहिनि। ऐं जो ब्राह्मण पूॼा कराईंदो आहे उहो सॻिड़े रखण वारी भेण जे साॼे हथ में सॻिड़ो ॿधंदो आहे ऐं हिकु दफ़ो ही सॻिड़ो ॿधिबो आहे त पूॼा थियण ताईं उहो पूॼा कंदड़ पूॼा स्थल सां ॿाहिरि न वेंदो आहे। भगवान जे सॻिड़े में भगवान महादेव सां गॾु माता गौरी गणेश जो बि पूजन थींदो आहे। धरती माता ऐं नवग्रहनि जी बि पूॼा कराईंदा आहिनि ब्राह्मण। पर अगरि पाण घर में कयूं था त पाण पहिरियों गजानन स्वामी जो आह्वान करे पोइ मां गौरी ऐं भगवान महादेव जी पूॼा कंदा आहियूं। सॻिड़े ॿधण वारी माता हुननि व्रत रखंदी आहे, कथा ॿुधी कुटी खाराए करे पोइ एकाणो कंदी आहे ऐं एकाणे में बि सिर्फ़ु प्रसाद खाईंदी आहे, हू बि संझा खां पहिरियों यानी संझा खां पहिरियों ही सभु थी वेंदो आहे। हुन खां पोइ एकाणो कंदी आहे, हुन में साई भाॼी कुटी मिठो ॾोढो ॾही नारेल मूरी ऐं ठंडाई खाईंदी आहे। पूॼा पूरी थियण ते पूॼा जी सॼी सामग्री सॻिड़े सूदी नदीअ जे या दरिया में विझी छॾिबी आहे। हाणे हिन पूॼा लाइ पाण खे छा सामग्री खपे उहा ॿुधायां थी। सामग्री में सभिनी खां पहिरियों असांखे भगवान महादेव ऐं माता गौरी जी हिकु मूर्ति, भगवान जो शिवलिंग, जल जो कलश, हिकु वॾी थाली, अक जा गुल। अक जा गुल भगवान शिव जी पूॼा में ज़रूरु हूंदा आहिनि त हिकु नंढे गिलास में कुटी भरे करे हुन में इहो अक जो पौथो विझी छॾो ऐं हुन जे मथां ई सॻिड़ो रखिबो आहे, खीर चाढ़िबो आहे ऐं गुल रखिबो आहे। त हिकु कटोरी कुटी घी ऐं जो ॾीओ ठहंदो आहे हू हिन कुटीअ जो ई ठहंदो आहे ऐं धूप दीप सिंदूर गणेश मतिलबु स्वास्तिक कढण लाइ हिकु नारेल, 7 फ्रूट ऐं हिकु सॼी सोपारी, 50 ग्राम टुटल सोपारी, 11 पान जा पत्ता, हिकु कटोरी जूअर, गंगा जल ऐं प्रसाद जीअं साई भाॼी कुटी ॾोढो। त घर में अगरि तव्हां पूॼा कयो था त जल जे कलश में 5 पान जा पत्ता, कलश में चांदी जो सिक्को या जो बि सिक्को विझी करे नारेल रखिबो आहे ऐं पाण कलश में ऐं नारेल ॿिन्हिनि में स्वास्तिक जो चिन्ह कढंदा आहियूं ऐं वॾी थालीअ में बि स्वास्तिक जो चिन्ह कढंदा आहियूं। हुन जे मथां पान जो पत्तो, सोपारी ऐं गुल रखी करे पाण सॼी कथा कंदा आहियूं। सभिनीनि खां पहिरियों भगवान गणेश जो आह्वान कंदा आहियूं ऐं हिन खां पोइ भगवान शिव जी शिवलिंग खे अभिषेक कंदा आहिनि भेनरूं। हुन खां पोइ कथा थींदी आहे। कथा
खां पोइ कुटी सॼी संगत खे खाराए करे पोइ मिट माइटनि खे खाराए पोइ पाण विर्त रखण वारो कुटी खाई सॻड़ो छोड़ींदो आहे ऐं जो कलश जो जल आहे उहो तुलसी में विझिबो आहे। अगरि संझा ताईं कुटी ख़तमु नथी थिए त हिनखे दरिया में विझी सघिबो आहे या दरिया मां विझण खां गांइ खे खाराए छॾनि। मायूं घणेई ईअं कंदियूं आहिनि कि गांइ खे खाराए छॾंदियूं आहिनि ऐं घणेई खॾ पोड़े रखी छॾंदियूं आहिनि। त तव्हां बि पंहिंजे परिवार जी परंपरा जे हिसाब सां उहो करे सघो था। बसि ध्यानु इहो ॾियणो आहे कि जो माप तव्हांजी फैमिली में तव्हांजे परिवार में आहे उहो ई माप खणिजो, हुन में घटि वधि न कबो आहे। जूअर जी माप हिकिड़ी हूंदी आहे। हा, बाक़ी पंहिंजी मर्ज़ी सां कुटी या डोडो घटि वधि ठाहे सघो था ऐं अधिकतर मायूं डोडा वधीक पचाईंदियूं आहिनि जीअं त कुटी जल्दी ख़तमु थी वञे। त हाणे मां तव्हांखे महादेव जे सॻड़े जी कथा ॿुधायां थी। महादेव जे सॻड़े जी कथा हिन प्रकार आहे। पुराने ज़माने में हिकु राजा रूप कुमार नाले थी गुज़रियो आहे। हुनखे हिकु सुंदर कन्या हुई जंहिंजो नालो सुंदरी हो। सुंदरी ॾाढे धर्म जे वीचारनि जी हुई। हू महादेव भोलेनाथ जी पूजा कंदी हुई। हर साल महादेव जो सॻड़ो छोड़ींदी हुई। राजा रूप कुमार खे पंहिंजी धीअ जी इहा ॻाल्हि न वणंदी हुई। राजा खेसि घणेई दफ़ा महादेव जो सॻड़ो छोड़ण जी मना कई, पर सुंदरी पंहिंजे पिता जी ॻाल्हि न मञी। नेठि राजा लाचार थी मन में सोचियो त जेकॾहिं सभिनी पंडितनि ऐं ब्राह्मण खे घुराए सुंदरीअ खे कथा ॿुधाइण जी मना कजे त हू महादेव जो सॻड़ो छॾे ॾींदी। इहो वीचार करे राजा हिकिड़े ॾींहुं सभिनीनि पंडितनि ऐं ब्राह्मण खे घुराए चयो त जेको मुंहिंजी धीअ खे महादेव जी सॻड़े जी कथा ॿुधाईंदो हुनखे फांसीअ ते चाढ़ियो वेंदो। सुंदरी हिकु ॾींहुं महादेव जो सॻड़ो छोड़ण लाइ सामग्री ठाहे वेठी हुई, पर हुन वटि को बि पंडित या ब्राह्मण महादेव जे सॻड़े जी कथा ॿुधाइण कोन आयो। सुंदरीअ जॾहिं इहो हाल ॾिठो त घर खां ॿाहिरि निकिरी वन ॾांहुं वई। वन में घुमंदे हिकु वण जे हेठां वेही रही त हुतां हिकु कोढ़ी ब्राह्मण लंघियो। कोढ़ी ब्राह्मण बयावान झंगल में कन्या खे अकेलो ॾेठल ॾिसी पुछण लॻो त हे देवी, तूं हिते छो वेठी आहीं? सुंदरीअ हुन ब्राह्मण खे सॼी ॻाल्हि करे ॿुधाई ऐं वेनती कई त दया करे मूंखे महादेव जे सॻड़े जी कथा ॿुधायो। ब्राह्मण देवता हुनखे चयो त चङो, तूं सभु सामग्री खणी अचि त मां तोखे कथा थो ॿुधायां। सुंदरी पंहिंजे घर मां सभु सामग्री साण खणी निकिती हुई। उहा ब्राह्मण जे साम्हूं कढी रखियईं। ब्राह्मण देवता सॼी सामग्री ठाहे रखी ऐं कथा ॿुधाइण शुरू कई। कथा हलंदे हिकिड़ी माई हुतां लंघे पई। उहा माई ब्राह्मण ऐं कन्या खे कथा कंदो ॾिसी पाण बि हुते ई कथा ॿुधण लाइ वेही रही। राजा जी धीअ सुंदरी महादेव जी वंदना कई ऐं वंदना पूरी थींदे सॻड़ो छोड़े त ॾिसंदे ॾिसंदे हुन कोढ़ी ब्राह्मण जो कोढ़ लही वियो। ब्राह्मण जो कोढ़ लथड़ ॾिसी उहा लंघियल माई जेकी कथा पई ॿुधे अचरज में पई वई ऐं राजा जी कन्या सुंदरी खां पुछण लॻी त तव्हां ही कहिड़ो सॻड़ो छोड़ियो आहे? हिन सॻड़े छोड़ण मां ॿिया कहिड़ा कहिड़ा लाभ थींदा आहिनि? सुंदरीअ जवाबु ॾिनो त जेको जीव पंहिंजे मन में कहिड़ी बि इच्छा रखे थो उनजी सभु इच्छा पूरन थियूं थिए। इहा ॻाल्हि राजा रूप कुमार खे ख़बर पई। हुन पंहिंजी कन्या खे वापसि झंगल मां घुरायो ऐं पंहिंजी भुल मञी। हुन खां पोइ सुंदरी हर साल महादेव जे सॻड़े जी कथा पंडितनि ब्राह्मण खां ॿुधंदी हुई। जेको प्रेमी महादेव जे सॻड़े जो विर्त रखी कथा कंदो या ॿुधंदो हुनजी सभु मुरादूं पूरन थींदियूं। बोलो महादेव की जय। हिन संदर्भ में मां हिकिड़ी ॿी बि कथा ॿुधल आहे मुंहिंजी, मां तव्हांखे उहा बि ॿुधायां थी। उहा कथा हिन प्रकार आहे। हिकु ॿुढी माता हूंदी हुई जो हमेशा जूअर जो सॻड़ो छोड़ींदी हुई। हुन पुट जी शादी कराई ऐं कुझु वक़्त खां पोइ सॻड़े जी पूॼा जो ॾींहुं बि अची वियो। हुन नुंहं खे जूअर साफ़ करण लाइ चयो। जूअर साफ़ कंदे कंदे हुन में कणिक जा दाणा बि अची विया ऐं नुंहं लापरवाही सां उहो ध्यानु न ॾिनो। हुननि खां पोइ हुननि जे घर में तकलीफ़ अचण लॻियूं, कम रुकण लॻा ऐं जॾहिं हुन ॿुढी माईअ खे नुंहं जे लापरवाही जी ख़बर पई त हुन नुंहं खे घर मां कढी छॾियो। नुंहं हुन महिल पेट सां हुई ऐं जंगल में हुन खे पुटु ॼाओ। जॾहिं हू ॿारु हुनजो पुटु 3 साल जो थियो त हिकु ॾींहुं हुन जे नुंहं जे मन में वीचार आयो कि मुंहिंजी ससु जूअर जो सॻड़ो छोड़ींदी हुई। हुन निश्चय कई कि हाणे मां बि इहो सॻड़ो छोड़ींदसि। सोचींदे सोचींदे घर में वारी पई हुई। हुन सां ई हू डोडा कुटी ठाहिण लॻी ऐं ठाहींदे ठाहींदे
हिन में हुनखे निंड अची वियसि। भॻवानु शंकर जॾहिं हुनजी श्रद्धा ॾिठी त हुनजे मथां कृपा कई। जॾहिं उहा निंड मां उथी त उहे वारीअ जा डोडा ऐं चूरी सचमुच चूरी ऐं डोडा ठही विया। इहा भॻवानु शंकर जी कृपा ॼाणे हुन साड़ी फाड़े हुन प्रसाद खे ढके छॾियो ऐं पुट खे चयईं त जो बि हितां लंघे हुनखे इहो प्रसाद खाराइजांइ, चइजांइ कि मुंहिंजी माउ अॼु सॻड़ो छोड़ियो आहे। पुट बि मुंहिंजी माउ जे चवण मूजिबि ईअं ई कयो, सभिनीनि खे सॻड़े जो प्रसाद ॾींदो पियो वञे ऐं चए पियो कि मुंहिंजी माउ अॼु सॻड़ो छोड़ियो आहे। हुतां हिकिड़ो घुड़सवार बि लंघियो, हुनखे बि पुट वठी आयो ऐं प्रसाद में कुटी ॾिनई। हिते हुन भेण ऐं हुनजे पति हिक ॿिए खे सुञातो। भेण सॼी ॻाल्हि करे ॿुधाई कि मां जंगल में अचण खां पोइ हिन पुट खे जनमु ॾिनो ऐं अॼु भॻवान जी कृपा सां मां ईअं सॻड़ो छोड़े रही आहियां। उहो भाउ प्रसाद खाई जॾहिं घर मोटियो त पंहिंजी माउ खे सॼी ॻाल्हि ॿुधाई। हिन ॾींहंनि खां हुनजे घर जी तकलीफ़ूं ख़तमु थियण लॻी। माउ पुट खे चयो त वञी नुंहं खे वठी अचु। हुन ॾींहुं उहो वञी करे पंहिंजी ज़ाल खे वठी आयो ऐं हुन ॾींहं खां पोइ भॻवान जी कृपा सां हुननि जे घर जा भंडारा भरिजी विया। त जीअं भॻवानु हुननि जी मनोकामना पूरी कई तीअं सभिनीनि जी करे बोलो शंकर भॻवान की जय। त इहा हुई हिन संदर्भ में ॿी कथा। त तव्हांखे हीउ वीडियो कीअं लॻो मूंखे कमेंट करे ज़रूरु ॿुधाईंदा ऐं वणियो त लाइक शेयर बि कजो। ऐं अगरि अञा ताईं मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब न कयो अथव त करे छॾिजो। पासे में बेल आइकॉन आहे हुनखे प्रेस कजो त जॾहिं मां नयो वीडियो विझंदमि त तव्हांखे नोटिफिकेशन अची वेंदो। त वरी मिलंदासीं हिकु नई कथा नए वीडियो सां। तेसिताईं मोकल थी वठां। जय झूलेलाल, जय श्री कृष्ण, जय हिंद।